जा तनी लेट हो कुछ सब्जी बनावे के काजी। हे भगवान, हे जब बीच दरवाजा से घींच के लावा तनी आपके मेहरानी देख लेन त का होई। अच्छा ई बतावो कि देवर संगे रहबो कि पति संगे रहबो। देखी रहे के त देवरे के साथे रहम, लेकिन अब जान तनी डर न बापो के मेहरानू से डर नहीं लागत का। अरे वो का करी हो, वो कुछ नहीं करी, हम ओके देख ले। का आवा रोज रोज ते तेरे कहले खाना बनावे के भाई अभी देख ली त हमर जियल हराम कर दी है, नहीं समझत। पूरी मोर देह से आवत तन की हम आवो बट हम कमरा में ही जी रोज रोज कहीं खाना बनावे के टाइम बाप के तरफ क्यों दिमाग नहीं के काजी। खाना बनी हो आवत तन देखी रोज गुप चुप त रोजे होला, रोज रोज के नु कहाला ना कि सात हाड़ी बिलाई जो है चटली ना त फिर एक दिन दूसर का हाड़ी में पकड़ाइए जली। हम कमर में नहीं चुपचाप रही। का कहल चाहत तनी बोली। कहल इहे चाहत तनी कुछ लावे के त बाऊ ना हो जाई कइले रहे के बा। अरे वही दिन तोहरा के देहनी एगो लिपस्टिक उहे न मरले बालू। मतलब में तो लिपस्टिक ना चाहिए, उनके खाली सोचा तनी कि एगो झुमका बनवा दे। हां मिल जाई, ओहो मिली, बाकी आवे खाली मौका द। कहिया ना मौका दी ना जी, मौका द कही ना, एक ही मौका ले ले बनी आप। हां त एक बेर आउरी आबो बे खाना बनावे के बा ई एगो सोच ली। हम जाता नहीं खाना बनावे ना तो देखला के बाद में मेहरानू के ना नौ नतीजा हो जाई। आपके तो कुछ बुझात नहीं के, जोश के अगर कुछ बुझाई होइले ना जवानी ढेर जे चढ़ल बा। ए तो हम ओढ़ा दीबई जे, हम त प्रेम से कहत नहीं आवो ना। प्रेम से ए बेरा ना ये जो ये झुमका किन के लाई तो हिया खुदे हम मान जाए, ठीक बा। अब इतने पसे एकदम कहानी खत्म रही, ना तो झुमका किन के लाई अगर भौजाई माना तनी तब। अरे बाप रे बाप, होई हमार मोहरत कितना बड़ा गेम खेलत हमरा साथे हो। इगोरी हमरा में इंटरेस्ट ही नहीं है। देखो भौजैया के संगे ओकर मर्दा निमन ना बा का। घर ही में इतना बड़ा खेला हो रहल बा। रहो तोरा मरद के बड़े दिखावत तब तोरा से हम निपटब। यही के चलते ही कमाए बाहर नहीं खे जात मरद। रुक जा। अरे तू जवन कहबू तवन कदी, खाली मौका दे। माने का हमरा में पाई ना जी, आपकी मेहरनुआ ना ठीक लगेली। अरे वो कोनो काम कनाई लगले हो, एकदम तू हमरा का चंद्रमुखी हो। अच्छा हम आप खाती चंद्रमुखी हनी तो सुनी, ऐसे नहीं सुनम जब तक ले हमार मनोकामना पूरा ना करब तब तक। अब तो आवा कह के कुछ नहीं देवे के ना लेवे के बा, कुछ आवा कइले रहे के बा। मेहरनुआ के बिरी जाई ना खासा प्यार करे खाती हमरा के आई बा। अरे तोहे का लिखी देले, झुमका देले बानी, ओठलाली देले बानी, नथिया देले बानी, कुल तो हमरे न हो। फोकट में नहीं खिदेले, जहिया प्यार ना दी तहिया नहीं देमी, यो एगो सोच ले। ये खाली मौका दे दो, खाली लास्ट मौका हम देता नहीं, जब तक से झुमका ना की नहीं तब तक से कुछ होके वाला बाना। ठीक बा, हम एजा से जाता नहीं खाना बनावे, इहो एगो सोच ले। अरे हाँ चुपचाप ए जा, अरे मत करी, झुमका लेके आई ना तब ये हम जाना। काजी भैया जी रौरो ही आलू बिनत रह जाई। आ घर में का कांड होता रतन की बुझाता टे का होता हो। तन जाके देखी रह मौगी का करती है हमारे मर्दा के साथ है। हमार मौगी का करती है वो? जब उनके संग चक्कर है तो हम का कराई नहीं है जवा जी। की का कहतलू हो, जाना तलू हमार भाई कितना प्यार दुलार करे ना हम अपना भाई से। अपना आँखिया से देखम ना भैया जी, तेरा पता चल जी कि हाँ कितना प्यार दुलार करी ना। अपना आँखी से हम देख के आओ तनी कमर में अमर हो खता दोनों जना, ठीक बा ना। हम ये बात नहीं मान सकी ना, हमार भाई एकदम दूध को धोवल है, तू कहतलू कि हमार भाई मौगी दूध के धोवल बाड़ी। हम तना फैसला ले मौगी से। अब तो घर में महाभारत हुई, चलिए रो देखी पहले सोचो तनी रो के दिखा दी, रो के दिखा दी, दो चार लोग के दिखा दी लोग करतूत के घर में का होता टे। हम तो हर बात नहीं मान सकी ना मानम अपन मेहरारू पर हो, अपना भाई पर हम सब चलिए दिखाई भैया जी, आई देख ली करतूत अपना आँखी से। सही में तोरा का लगा तेरा मौगी पर अच्छा रंग लगाओ तनी हम। हां नहीं के विश्वास। रौरा आलू बिना तनी मेहरारू कहां भी रौरा तनी बताई तो। अरे जा नहीं मर दे, यही तो तू हमार मेहरारू कितना सती सावित्री हो के कितना माने ना जाने ना, तू आके लगाओ तलू। भैया जी अगर ना की समझ तुम्हारा बात के ना देखो हम एक दिन घर में का होई, ठीक बा ना। जा जवन होई तवन देखल जाई, हम नहीं की सब विश्वास कर। अरे मर्दा ऐसन बाटे आई वाली हमार भाईवा के कलंक लगावे, कितना प्यार बा हमने के दोनों भाई में कलंक लगा के बंटवारा करवाई हम। बताओ हो पानियो नहीं के धार का हो भौजी। माने रोज रोज रास्ता घेरल जरूरी बा। अब बताई आज फरियाई तनी का कहता बोली नहीं माने का नहीं पूरा कह देनी जवन कहनी तवन, बस इहे रह गइल बा। पूरा होई हो, बाकी खाली मौका दो।
छुई मत तो पहले कहले भाई ना कि छुई मत हमके काहे काहे खिसियाइल बनी न देबू ना ए खाली ना मान जा मानी राती खनी में हैरानू ले आवा तनी दिन में हमारा जोरे राती खनी में हैरानू ले गुपचुप करत तनी चल तनी ढेर भौजाई के कते भौजाई माने वाला भइल बनी अरे नाई हो हम तोहरा के मानी ना जानी ना तू समझे लू काहे नहीं दारू पी के आइल बनी का जी कहता नहीं हो दारू तो नहीं पियनी है आज परसों दिन वैसने तो लागता कि नशा में बनी बड़ा दूरे रही हमारा ले को बता देता नहीं काहे काहे यही तरी एलर्जी बा नहीं ये खाली दे दो पहले रहे अब एलर्जी बा इहो एगो बता देता नहीं जब तक ले कहल ना करब तब तक से ना करम कुछ का तो के चाहिए बोला हम कहले बनी हमके झुमका बनवाई दे तो बनवाई दे ते झुमका पहन नहीं ना बालू अरे तो दूसर नया चाही ना जाए पुरुष बड़ चाहिए का हाँ तो ये खाली मौका दो मौका का मत करी हमके काम करे के ठीक बा हमके जाए दी रास्ता मत गिड़ी आप तो सबसे पहले सुधरम नहीं ये एगो सुधर जाई बढ़िया ले ए बीच बीच में रास्ता गिड़ी मत ऐसे अरे तू सुधारे देबू तब न हो तू ही ना बिगड़ ले बालू हम ना आपके खूब बिगड़ ले बानी हो ठीक बा तो काहे के बियाह को के लेनी जब हमी पसंदे रही तो मेहरानू काहे के लेनी हमारे पर रह जाती बढ़िया रही तो दुइयो गो मरद की कमाई खैती एगो नाव कनो बाटे बटले न बानी काहे के नाव के बउए देखौटी में बानी हम तरी चुम्मा दे ना बे दूर रही कहत नहीं कि महकत नहीं ना दूर रही तो और ये तो टांग के लेके चल जी भोनी कैसे टांग के लेके चल जी बात ना पावर हो गई बा आपके टांग के लेके जाए पहले वाला छोड़ दी बुझाइल न कि जवन करत रही तो ना बू बाजा ना बाजी हम ये घरी देखा नहीं आपके दिनों पर दिन कैसे करत नहीं तुहर कान को बाली ओठ को उठलाली आँखी के कजरा बड़ा जान मारता हो यही तरी तो कह के पिघलाली ना हमके जी बस हाँ तो पिघल जा वही खातिर तो कह काम बा देखी ना काम बा शाम के मिलम आपसे ठीक बा मौका दे आप वही खनी हमार ताव लागल बाटे मिलबू शाम को तब का हमेशा का हर काम तावे पका हुई चलो चली ना हम जाइब ना चलो, अरे कहाँ जाई जीवा आप जाई ये तो कुल हमार जियान करबू का हो जियान होके दी कौन कहीं के हमारे एनर्जी वेस्ट जाता चलो चलो अरे मर्दे रहे दी हम जाइब ना हटे हमके काम करे के बजाय के बा अरे छोड़ो हो कहाँ बोल मैंने कहा को हता नहीं मर्दे जो भी ना तबे घेर लेतनी आप कहता हम बुझाते नहीं कि का लागुल बे घरी मनबू नहीं तब ले घेरबे करम अच्छा चली बोली का कहल चाहतन हां ई न भइल बात अरे तो अच्छा मौका दे हम कहत नहीं कि शाम के आप तो बुझाता कि एकदम अब का कही आपके हम शाम कनाई हमके अब्बे दो हे भगवान काम काज पड़ल बा दादा हमके घरवो से बगे दवाई का आई ओ तू ये तरह नहीं मनबू अरे पकड़वा दही हां इहे कुल करत हई आज तक हमरा के ना उठेल कारण की मोटकी हिया भारी भी है भैंसी है पता नहीं चली ई कहिए के कहत तली हम तोरा पर तन शक नहीं की करत तू तो घर में हई कुल काम करत तले हेत ना गंदा हरकत एने है मोगल हम मत लटका हिया खड़ा रहे अरे ना जी सुन तनी का बात भइल ह जान तनी बल्टिया लेके जात रही बड़ा मुचो गला मत बोली सीगा ना आज 3 दिन से तमाशा हम देख रहल बानी र मोर पतियाते ना रहल देखा छोट को तू झूठो के हम पे शक करत अड़ू अरे मर्द से का करतनी ये अरे अपना आखिले देखले बानी हम हूं कुछ नहीं कहनी हो आई नामा ऊपर हो कहत ली कि नीचे तनी कहत लौकत नहीं खे अच्छा 6 महीना के लइका बन जका के पहाड़ पढ़ावत ये पर फायदा भइनी है हम हमरा नहीं के भेज के हमर के कहां नजारा बटे भौजी ढेर सुंदर बड़ी हमरा से अरे इतना दिन से बेकार ना रहनी आज बेकार अक्षरम लगावे लगलू का हो हुआ त चुपे रही ठीक बा ना और हुआ चुप रही भीतर भीतर बहुत कुल अच्छन बानी ए तर मुड़ी मत झाट मुड़ी झटला से होई बाबूजी का अरे चुप रही जी अब तो बोली ना लगे देखिए आके तमाशा बाबूजी कहां बानी वहां के तो घर में का होला का ना उनका तो बुझाइबे ना करेला अब तोरा के भाई कहे में साला हमरा के शर्म आवता आए तू इतना हरकत गंदा काम करत ले रे ये मर्द कुछ नहीं कहनी अरे अरे तनी मनी देवर हो जाई में मजाक का हो गेल अब तो सर पर ले लेनी लोग जी कुछ कहनी ओए वाला मजाक कोई तर होला ठीक बा ना फिर और हम हिसाब लेते नहीं रुक जाई बाबू के आवे दे बाबू के आवे दे तने बाबू सुंदर बनता ना मर्द बाबू के नहीं का बाबू के बोलावा तनी जी बुझाता कि आसमान सर पे ले ले बनी कौन समझ ना हो गेल बा कि मरली के गान मार के रख दहली तू अभी बात बतियाओ अच्छा का करके दिही आज तक ले का करके दे घर में चक्कर चलाता घर ही में मोटा झूठा तक ले दी अरे आई तार दुलरुआ लइका अपन मेहरारू के छोड़ के भौजाई के चक्कर में लागल बा ये कुल तो काम करता नहीं हो बाबू
हम करे तू कितना गंदा काम कर देला साला घर में हमार तू इज्जत लबे गांव भेजा के का कही गंदो से गंदे काम होता बाबूजी। साला हसे हमार तू को पत्तो हमारी साला हमार गांव में इज्जत है हैं आज तक हम कौन मरद के आग उठा के ना देखनी आग फुटाऊ बाबूजी झूठ फैमिली हो गइल भाई यहाँ आ चुप बाबू ये हमारे लिए कहत रही है लेकिन हम ना स्टॉप करते नहीं एकरा ऊपर। हम लूट गए नहीं भगवान। अरे तू चुप रह करे तू तो एकदम सती सावित्री भइल बाड़ू जैसे लागता है। छोटा पेड़ के मारा चुप रहा ना जान जाइयो। ना तू नहीं कइला ह आंखी देखनी हम आंखी देखनी बेइज्जती हमार करिए तू बेइज्जती कर दे बेइज्जती कर दे चल थूक चल ना बाबूजी भूख के ना चटाई एक सामान दागम सही में दागम बाबूजी ना नहीं नहीं भवा सामान दाग देबू तो कैसे हमनी को बंश आगे बढ़ी हम ना तनी हटता हो भर हमरा जरी ना आवत रहनी यही के चलते तो देवर के रखनी त का में गलती कइनी जब नपुंसक के बटले बानी अब तो। अरे तो भटियो पट के खातिर बहल बनी। अरे ई कौन ई घर में तमाशा रे भैया हैं सुनी जवन आपका बेटा ना आ तू मरले वाली तमाशा लगी वाली तमाशा का कइले बानी जी ससुर जी तमाशा का मंची के कइले बानी जब जानते बानी कि हमार बेटा नपुंसक बानी त बियाह क के काहे लइनी हो। अरे ये फास्टर है फास्टर तो के पता नहीं खे चुप रही अब तो सामने ही आ गई। अरे ये फास्टर है बोल्ड मारेला बोल्ड अब तो सामने ही आ गइल बा ऐसा न जो ई छुपैला से छुपी ना सोच लई। अरे चल न हो जाए पिछवा देखा हम कितना फास्ट मारे थई चल हम बहुत देखा देल बनी रे ई का बतियो तनी हमरा में क्या कमी बटे बता है जी का कमी है बता फास्ट हमरा पे दिखावा नहीं हो बाबू नहीं तू ही समझावो एकरा के हम पे फास्ट दिखावा अच्छा नहीं हे गलती पे हो गई फास्ट दिखावा एक्टिंग करे के बाद हे पीछे मत करत हो दिखावा देख आई देख कितना रोती है देख हम ना रम तारा पर काहे ना आज के आज हम नहीं हर जाते तोहरा पर ना तेरा पूरा परिवार पर केस करब हम। अरे नहीं गलती हो गई तो गलती हो गई अब नहीं वैसन गलती करो सुना सुना ई घर का बात हो अपन घर के ढेला अपन घर ही में गिरल बा। अरे का दिक्कत बा तन कि हमर लइका में कमी बा हैं का दिक्कत बा कोनो दिक्कत बा हमार न जीवन बर्बाद कइनी लइका में कमी बा जानते रही त काहे के बियाह कइनी अपन बड़ बेटा के का दिक्कत बा गांव जवार जानी अब ऐसे ना रही ससुर जी सुन नहीं। पता तो तुम रम जा अरे तो का हो गइल हम ना नपुंसक बनी हमर भाईवा दुनु सुन बेटा सुन बाबूजी पहले रो फैसला कर ले पतंगा में रम जा सुना बात समझ पतोहा हमार तू इज्जत बचा ल गांव घर अगर सुन जाई बात ना कि फलनवा का लइका नपुंसक है तो हमार नाक कट जाई। सोच लो जइबू तो चल जा हम रहे खातिर तैयार बानी जइबू तो चल चल जा जइबू तो चल जा हम अरे रहे खातिर कहां जाई तैयार बनी हम देख बड़ हमनी हने आ देखिए जी फैसला बाद में करब कुछ भी रोती ऐसे चल। अरे सुना आऊ जाई ना जाला कोनो काम में जब अपने जब लइका जब वैसा निकल गइल तो हम जान से थोड़ी पैदा केले बनिया हम बियाह कई नहीं तो हम थोड़ी अंदर रही पहले देखा जा अपन कैसे हूं काम उम चला के अपन बाट बूट के अपन काम चलावा जाई घर परिवार का मैटर बा ये हम चाहत नहीं पर शादी ना है ससुर जी इहो एगो सोच ले केहू रही तो एक आदमी रही। ए बाबूजी रौरे बताई अगर मम्मी जी रहती तो का रौरा मम्मी जी के दो मर्द रख लेती एगो ऊपर रहती एगो ऊपर। अरे भाई तो हमारे से बर्दाश्त ना हुई लेकिन थोड़ा मैटर जाल में हो गइल बाटे एकरा के समझे के काम करे के बा जाए तो अपन जन अपने हाथ में होला। ए पतोहा देखा तू समझ जा तू समझ भी तो कुल है तू मान जा तू मान जा बाबूजी रौरे हम इज्जत रखत नहीं ठीक बा ए जा अपन अपन घर काम कर जा ए पतोहा जा अपन काम कर जा